व समापन समारोहया ज्याझ्वःसं थन बिज्यानाच्वंपिं YMBA नेपालया हनेबहःपिं पदाधिकारीज्यूपिं, YMBA क्लब 25 या सकल दुजःपिं नापं नापं थुगु ज्याझ्वःयात ताःलाकेत थन मुनादीपिं सकल हनेबहःपिं धर्मप्रेमी भाजु मय्जुपिन्त जि जनिरा बज्राचार्यया ज्वजलपा नापं ज्याझ्वःसं दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थौंयागु ज्याझ्वः थुकथं न्ह्याकेत्यंगु दु। दकसिबय् न्हापां झी शील प्रार्थना यायेगु जुइ। अन आसन ग्रहण, अले मू ज्याझ्वः कथं श्रद्धेय भन्तेपाखें व कक्षाया संक्षिप्त प्रस्तुति, प्रशिक्षार्थीपाखें न्वचु, प्रमाणपत्र व मैत्री चिं लःल्हायेगु, सुभाय् न्वचु व सभा विसर्जन, अन पुण्यानुमोदन यानाः ज्याझ्वः क्वचायेकेगु जुइ। आः हनेबहःपिं भाजु मय्जुपिं, झीसं झीगु ज्याझ्वःयात विधिवत रूपं न्ह्याकेत्यना। झीसं थुगु कक्षाया न्हापांगु दिनंनिसें हे थुइका वयाच्वनागु छगू मूल ज्ञान धइगु थ्व हे खः कि बुद्ध शासनया प्राण धाःसां शील हे खः, शिर धाःसां शील हे खः, जग धाःसां शील हे खः। गथे कि प्राण मदुगु शरीरया अर्थ दइ मखु, जग मदुगु छेँया अर्थ अस्तित्व दइ मखु, अथे हे शील मदय्क झीपिं नं अस्तित्वहीन जुयावनी। जीवनय् शील मन्त धइगु खःसा झीपिं नं प्राण मदुगु थें हे जुइ धकाः वसपोल भन्तें नं उखुन्हु धयाबिज्याःगु खः। उकिं थौंयागु ज्याझ्वः सुरु याये न्ह्यः झीसं झीगु चित्तयात शुद्ध यानाः वसपोल भगवान बुद्धप्रति श्रद्धा तसें बौद्ध परम्परा कथं पञ्चशील कायेगु जुइ। उकिया निंतिं श्रद्धेय विमलो भन्तेयात त्रिशरण सहित पञ्चशील बियाबिज्यायेत जिं दुनुगलंनिसें प्रार्थना यानाच्वना। नापं सश्रद्धा पञ्चशील कयाबिज्यायेत थनदीपिं सकसित इनाप यानाच्वना। खमा मे, खमा मे, खमा मे। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। Dutiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। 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 बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्गशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। पञ्चशील प्रदान यानाबिज्याःगुलिं श्रद्धेय विमलो भन्तेयात यक्व यक्व कृतज्ञता प्वंकाच्वना। नापं पञ्चशील ग्रहण यानाबिज्याःगुलिं सकसित यक्व हे साधुवाद देछानाच्वना। आः झीगु ज्याझ्वः कथं औपचारिक रूपय् ज्याझ्वःयात न्ह्याकेत्यनागु जुल। थ्व हे झ्वलय् आसन ग्रहणया ज्याझ्वःपाखे छकः वने। दक्वसिबें न्हापां थुगु आधारभूत बौद्ध कक्षाया गुरु श्रद्धेय विमलो भन्तेज्यूयात आसन ग्रहण यानाबिज्यायेत दुनुगलंनिसें प्रार्थना यानाच्वना। साधु, साधु, साधु। यक्व यक्व कृतज्ञता व्यक्त यानाच्वना वसपोल भन्तेयात। हनेबहःपिं भाजु मय्जुपिं, झीसं स्यूगु हे खँ खः। ज्याझ्वः तःधंगु जुइमा वा चिधंगु जुइमा छम्ह सभानायः मदय्कं मलाः। अथे जूगुलिं थौंयागु थुगु ज्याझ्वःया सभानायःया रूपय् आसन ग्रहण यानाबिज्यायेत थुगु वायएमबीए नेपाल संस्थाया अध्यक्ष मय्जु अरुणितारा बज्राचार्यज्यूयात थन ब्वनाच्वना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना वसपोलयात। अथे हे आसन ग्रहणया झ्वलय् थुगु आधारभूत बौद्ध कक्षा उपसमितिया संयोजक भाजु श्री सुरेन्द्र राज शाक्यज्यूयात नं आसन ग्रहण यानाबिज्यायेत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु वसपोलयात। अथे तुं थुगु वायएमबीए क्लब 25 या अध्यक्ष मय्जु प्रतिष्ठा शाक्यज्यूयात नं थन आसन ग्रहण यानाबिज्यायेत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु वय्कःयात। अथे तुं आसन ग्रहणया झ्वलय् थौंयागु थुगु ज्याझ्वःयात ताःलाकेत थन उपस्थित जुयादीपिं सकसित न्ज्यासिकथं थःथःगु यथास्थानय् आसन ग्रहण यानाबिज्यायेत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। सुभाय् दु सकसित। आःयात आसन ग्रहणया ज्याझ्वः थन हे क्वचाःगु जुल। झीगु ज्याझ्वः कथं आः पाः वःगु दु लसकुस न्वचुया। उकिं थौंया थ्व ज्याझ्वःयात सुथांलाक न्ह्याकेया निंतिं थन उपस्थित जुयाबिज्याःपिं सकसित लसकुस यानाबिज्यायेत थुगु आधारभूत बौद्ध शिक्षा उपसमितिया संयोजक भाजु श्री सुरेन्द्र राज शाक्यज्यूयात थन डायसय् ब्वनाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान शास्तायात वन्दना। थौं या झी प्रमुख अतिथि, नापं चाहिँ नि आधारभूत बौद्ध शिक्षाया झी क्लास कयाबिज्याःम्ह वसपोल श्रद्धेय विमलस्वामीजुयात नं वन्दना। थ्व सभाया सभापति, वाइएमबीए अध्यक्ष अरविन्द बज्राचार्यजु, क्लब 95 या अध्यक्ष प्रतिशा शाक्यजु, अले वाइएमबीए सकल पदाधिकारीवर्गपिं, अले थन उपस्थित जुयाबिज्याःपिं दीपिं सकसित जिगु दुनुगलंनिसें लसकुस व अभिवादन यानाच्वना। धरामधरा थौं झीसं एक हप्ता पूवन। वाइएमबीए थ्व न्हू कार्य समितिनिसें झी बौद्ध जागरण व आधारभूत बौद्ध शिक्षाया उपसमिति थुसिनिसें तःगु जुल। खला न्हापा बौद्ध जागरण शिविर तयेबलय् छकः जक गन तयेगु खः, उ टाइमय् जक झीसं संयोजक ल्ययाः चाहिँ नि बौद्ध जागरण शिविर तयाः झीसं कार्यक्रम याना वयाच्वनागु खः। थ्व कार्य समितिनिसें थ्व उपसमिति गठन याना, व गठन याःबलय् जितः संयोजक यानाः थौं चाहिँ नि झीसं चाहिँ नि थ्व पहिलो पटक चाहिँ नि आधारभूत बौद्ध कक्षा झीसं सञ्चालन याना। उकिं थ्व तसकं झीत लय्ताः। नापं थ्व तयेगु कारण थ्व छु खः धाःसा निगू स्वंगू कारण दु। झीसं वसपोल विमल भन्ते, विमल भन्ते नं इलय् ब्यलय् झीत थन धयाबिज्याः, बौद्ध जागरण शिविर तयेबलय् वसपोल भन्तेपाखें झीसं यक्व थासय् थथे क्लास कया वये नं। व क्लास कया वये पिने पिने जक मखु, आः झी थन नं क्लास कया वये धाःसा नि झीसं गु थौं थ्व एक हप्ता भित्र झीसं तया। तसकं महत्त्वपूर्ण जू। झीसं वसपोल भन्तेयात यक्व यक्व साधुवाद देछायेमाः। झीत तसकं ध्वाथक्क थ्व आः न्हू थ्व मेन विशेषत थ्व उखुन्हु प्रतिष्ठा नाप गठन यानाबलय् झी मेमेपिं महिला उपसमिति, गोल्डन क्लबत नं थुके सामेल याके धइला। मखु, थुके चाहिँ विशेष चाहिँ क्लब 95 पिन्त विशेष फोकस यानाः चाहिँ कायेगु थ्व वर्ष, थ्व टाइमय् धकाः धाःगु दु। थ्व पटक चाहिँ विशेष रूपं चाहिँ झीसं चाहिँ वाइएमबीए क्लब 95 या झी केहेँपिं किजापिं मेम्बरतय्त नि झीसं थ्व पहिलो पटक ब्यूगु जुल। खला आः थ्व भगवानपुर झी वसपोल भन्ते नं उखुन्हु झीसं चाहिँ थ्व क्लास कयाबलय् विशेषत पञ्चशील व शील व झीसं चतुरार्य सत्य विषयलय् जक ब्यूगु खत। शीलया विषयलय् गु कनाः क्लास कयाबिज्याःबलय् शील धकाः चाहिँ झीत जगया रूपं चाहिँ झीसं कया वसपोलं धयाबिज्यात। उकिं थ्व आः झी क्लब 95 या गु केहेँपिं किजापिन्त, मेम्बरपिन्त चाहिँ नि जग स्वनाबिज्यात वसपोलं। व जग स्वंगु छलपोल छिपिन्त जग स्वंगु खः व मला। आः जग चाहिँ नि आः गय् किसिमं जग स्वनेमाल धकाः धाःसा झीसं थन न्ह्यःने चाहिँ झीसं चाहिँ व बिल्डिङ तयेगु चाहिँ 30 एमएम गुलि, 25 गुलि एमएम त तयाः चाहिँ थिसिलाक चाहिँ जग तःगु दु। व जग चाहिँ नि झी क्लबया झी सकल मेम्बरपिन्सं अथे थिसिलाक चाहिँ व जग तयेमाल। व जगया चिन्ह चाहिँ नि झीसं चाहिँ गुलि नं चाहिँ आः पञ्चशील प्रार्थना यानाबलय् पञ्चशीलय् सय्कूगु चिज व जग दुनेंनिसें मनंनिसें चाहिँ नि पालन यानाः, ग्रहण यानाः याये फत धकाः धाःसा व थिसिलाक व जग थिसिलाःगु जुल। अथे स्वं चतुरार्य सत्यलय् चाहिँ नि छगः अब जग तयेबलय् चाहिँ नि थाहां वःबलय् चाहिँ नि बिमय् वःवं चाहिँ छगः चाहिँ नि झीसं चाहिँ नि पिलर तये फत का व। मला। आः छगः पिलर चाहिँ तयां गाः झीत। भगवान बुद्धया चाहिँ धर्मय् चाहिँ नि 84,000 धर्मस्कन्ध दु। आः त छगः जक पिलर चाहिँ तःगु दु व। झीसं 84,000 पिलर तये माल जुल व। मला। अब पिलर तःबलय् चाहिँ नि छगः पिलर हे, अले छगः चाहिँ नि, छगः पिलर हे चाहिँ तःबलय् चाहिँ छगः पिलर हे चाहिँ नि झी आः धाय्‌के, दण्डी चिज चिनाच्वंगु का। दण्डी चिज च्वंगु मतलब, झी आः व चतुरार्य सत्य लास्टय् चाहिँ नि आर्य अष्टाङ्गिक मार्गय् चाहिँ नि छगू थिजो थ्यूगु जुल। व व मतलब चाहिँ नि दण्डी चिज च्यूगु जुल। आः दण्डी चिज चिनाच्वंगु का झीत। उके फर्म तयेमाल, फर्म तये का, मुस्लिम तयाः चाहिँ झीसं चाहिँ नि उके हाल पिलर तयेमाःगु जुल उके। मला। उके आः भन्तेयात चाहिँ नि झीसं व पिलर दण्डी चिज जुल, मखु झीत चाहिँ नि पिलर तयेमाल झीत। मला। उके व पिलर तयेत आः झीत थ्व एक हप्ता जक त नियमय् चाहिँ नि आः 2 हप्ता, 3 हप्ता चाहिँ भन्तेपाखें झीसं हानं क्लास कायेमानि। झी दक्व तयार नं दु दि उके। मला। आः थन झीसं अनुभव नं न्यनी, खला दक्व अनुभव न्यनी वला इच्छा दु खः। झी आः भन्ते थन नं हानं धर्म साकाच्छा बिज्यानाः नं धर्म प्रवचन याना बिज्यायेमानि, ध्यान बिज्यायेमानि धाःसा झी यक्व टाइम कायेमाः खः। उकिं थ्व व चाहिँ नि, बौद्ध आधारभूत बौद्ध क्लासय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि बौद्ध क्लास कयाः थुकिं चाहिँ अवश्य झीत गाये मगात खः। मला, तर मगाःसां तबि नं चाहिँ नि शील बारे व चतुरार्य विषयलय् कयाः झीसं यक्व चाहिँ नि न्हापा न्हापा चतुरार्य सत्य विषयलय् कयाः न्यनी व शील विषयलय् कयाः न्यनी यक्व न्यनाच्वना व आः भन्ते नं कना बिज्याःबलय् एकदम डिफरेन्ट दु नि। आः थन छन्हु झीया कल्याण मित्रपिं, झी केहेँपिं किजापिं थन क्लास चाहिँ नि, मतलब चाहिँ दुनेंनिसें श्रद्धा तयाः च्वनाच्वंगु हे जिमिगु लागि चाहिँ थ्व वाइएमबीए लागि चाहिँ आः अध्यक्ष दु, महासचिव दु, मला थन दु। थ्व हौसला प्रदान, हौसला दु का थ्व। केन्द्रय् थन ज्या यायेगु लागि अझ हौसला। थ्व थुलि मगाः थुलि का, अझ नेवाः हानं तयेमानि धकाः चाहिँ झीसं चाहिँ आः थ्व केन्द्र हानं यात का धाःसा, झीसं हानं मार्गं तयेगु दनि थन। मार्गं तयेबलय् चाहिँ मार्गं नं झीसं आः वन योजना पेश नुला। असोजं छगू, मार्गं छगू, हानं चैत्रं। मला लाइन थ्व आधारभूत बौद्ध क्लास तयेगु दु। उके नं झीसं आः दक्व चाहिँ नि आः मगाःगु, थुकिं मगाःगु पिलर, अझ उबलय् नं पिलर तयेगु जुइ। नापं चाहिँ नि आः निकट भविष्य हानं झीसं धरानय् वनाः 16औं पटकगु चाहिँ नि बौद्ध जागरण शिविर तःवनेमानि। उके नं झीसं शिविर झी वसपोल भन्ते झीसं ब्वना यंकाः अन क्लास कायेगु खः, अन उके सुयानं अले अन झी बौद्ध जागरण शिविरय् नं सहभागी जुइ इच्छा दु का धाःसा, झीत नाप स्वल का धाःसा, झीसं वने जुइ। उके थ्व थाय् थासय् चाहिँ नि बौद्ध जागरण प्रत्येक वर्ष झीसं याना वयाच्वंगु थासय् आः थन लागि बौद्ध जागरण शिविर किसिमं मखु कि, झी आधारभूत बौद्ध क्लास कयागु जुल। छलफल छिकपिं सहभागी जुयादिल, जिमि तसकं हर्षित जुया। थौं अन्तिम दिं तक नं चाहिँ नि मला, छगू हे विचलित मजुसे एकदम चाहिँ नि न्ह्यः न्ह्यः बिज्यानाः चाहिँ नि थुगु क्लास कयादिल। यहाँ सकलसित नं दुनुगलं लसकुस यानाच्वना। थथे थथे सहभागी लिपा पटक जुइलिं नं सहभागी जुयादिल नं इनाप यानाच्वना। नापं थुकिया मेगु पिलर तयावनी चिज प्रत्येक शनिबार पतिकं चिज धर्म अथे प्रवचन दु। व चाहिँ नि प्रत्येक शनिबार जुयाच्वनी जुयाः नं उके झी केहेँपिं तिजुपिं सकल महानुभावपिं प्रत्येक शनिबार नं जति धर्म श्रवण यायेगु लागि जिं थनंनिसें आह्वान याना। कन्हय् शनिबारय् झी श्रद्धेय अनागारिक कुसुम गुरुमांपाखें चाहिँ नि अशोक महाराज, सम्राट अशोकया बारे चाहिँ कनी। अशोक सम्राट छाय् कनेमाःगु धकाः धाःसा आः निकट भविष्य झीत विजयादशमी वयाच्वंगु दु। विजयादशमीलिसे अशोक सम्राट नं एकदम स्वापू दु जुया, कन्हय् चाहिँ नि अशोक सम्राट विषयलय् कयाः कनेगु दु जुया। छलफल छिकपिं सकसित नं अनिवार्य रूपमा कन्हय् धर्म श्रवण यायेगु लागि नं आह्वान यासें जिगु थन लसकुस न्वचु थन हे क्वचाय्काच्वना। भवतु सर्व मङ्गलम्। यक्व यक्व सुभाय् दु, वसपोलत सुभाय् लसकुस न्वचु तया बिज्याःगुलिं। आः थौंया थ्व ज्याझ्वःया झ्वलय् झी थौंयागु मू ज्याझ्वःपाखे छकः वनेत्यना। वसपोल श्रद्धेय विमलो भन्ते नं वंगु आश्विन 12 गते निसें थन बिज्यानाः झीपिं सकसित भगवान बुद्धं कना थका बिज्याःगु ज्ञानयात एकदमै अःपु तरिकां थुइका वयाच्वना बिज्याःगु खः। वसपोलं न्हापांगु दिंनिसें गृहस्थ जीवनयात अनुशासित यायेत माःगु पञ्चशीलया न्यागू शील बांलाक झीत थुइका बिज्यात। झीसं थःम्हेसिनं चाय्‌क वा मचाय्‌क झीगु काय वाक् चित्तं प्राणी हिंसा, मखु खँ ल्हायेगु, खुया कायेगु, व्यभिचार यायेगु आदि नाना प्रकारया अकुशल कर्म जुयाच्वंगु जुइफु। अज्याःगु अकुशल कर्म छुं अंगं पूवन धाःसा वयात शील भंग जू जुइ धकाः वसपोलं झीत बांलाक हे थुइका बिज्यात। झीसं याना वयाच्वनागु अकुशल कर्मयात चाय्‌के फत धाःसा बुद्ध धर्मय् सदां हे क्षमा फ्वनेगु व पश्चाताप यायेगु लँपु दइ। उकिं झीसं पञ्चशील पालना यायेगु कुतः यायेमाः। होश तयेमाः, स्मृति धइगु हे शील खः धकाः वसपोलं झीत बांलाक हे कना बिज्यात। चतुरार्य सत्य थुइकेगु झ्वलय् वसपोलं झीसं थुइका वयाच्वनागु दुःख व भगवान बुद्धं थुइका बिज्याःगु दुःख गुलि पाः धकाः नं झीत वसपोलं कना बिज्यात। दुःखयागु मूल कारण धइगु हे तृष्णा खः। अज्याःगु तृष्णा, अज्याःगु इच्छा आकांक्षा गुकिं झीत दुःखया लँय् यंकी। अज्याःगु तृष्णा ल्यनाच्वंतले हे झीपिं दुःखमुक्त जुइ फइ मखु। उकिं अज्याःगु तृष्णा मदय्‌केत झीसं अनित्य धर्म खंकेमाः, आर्य अष्टाङ्गिक मार्ग, मध्य मार्गय् वनेमाः, थ्व हे दुःख मदय्‌केगु लँपु खः। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धइगु हे निर्वाणया थासा खः धकाः वसपोलं तसकं हे बांलाक ध्वाथुइक झीत कना बिज्यात। नापं वसपोलं झीत झीगु जीवनय् जुया वयाच्वंगु, झीसं खना वयाच्वंगु थीथी उपमापिं न्ह्यब्वयाः मैत्री, करुणा, मुदिता व उपेक्षा भावया महिमा नं बांलाक व्याख्या याना बिज्यात। अय्‌नं झीसं बुद्ध धर्मय् थुइके माःगु यक्व हे खँत दनि। उकिं थौंयागु थ्व ज्याझ्वःया छुं भचा ई झीसं वसपोल भन्तेपाखें ज्ञान कायेत छ्यलेत्यना। वसपोल श्रद्धेय विमलो भन्तेयात झीगु थौं तकया कक्षाया संक्षिप्त रूपय् व्याख्या याना बिज्यायेत व ल्यंदनिगु छुं कक्षा कया बिज्यायेत प्रार्थना यासें वसपोलयात थुगु माइक लःल्हानाच्वना। नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय। विशेषं झी वाइएमबीएया थन चाहिँ अध्यक्ष झी अनिता बज्राचार्य, थ्व कार्यक्रमया संयोजक झी सुरेन्द्र दाइ, नापलाकें 25 क्लब मखु ला? क्लबया अध्यक्षया नां छु धया? प्रतिशा शाक्य ला लगायत थौं थन चाहिँ आः उपस्थित जुयाच्वंपिं झी विद्यार्थीपिं धायेमाल आःयात। अय्‌जूगुलिं थौं यक्व टाइम ला आः मदु जुल। अय्‌जुयाः भन्तेया थौं 6 बजे अन थ्यंकः वये धकाः धयागु खः ला। विशेषं ला भन्ते धायेमाःगु खँ ला धायेधुन थें च्वं झी क्लासय्। विशेषं ला भन्तेयात जिम्मेवारी बियातःगु कथं शील व चतुरार्य सत्यया चाहिँ विषयलय् छलफल कनेगु पति। झीसं ला शीलयात झीसं छगू क्लास कया, चतुरार्य सत्य झीसं प्यंगू क्लास कया झीसं क्वचाय्‌का। गन तक लगे जू, समय दु कथं भन्तें ला झी चाहिँ थ्व टिनएजपिन्त ला थीगु कथं बांलाक कनेगु कोसिस ला यानागु खः मखु ला। तर चाहिँ गुलि थुल धयागु ला आः छलफल छिकपिन्सं हे मूल्यांकन यायेगु चिज जुल। तर भन्तेयागु कोसिस चाहिँ भन्ते चाहिँ कुतः यानागु दु। या फतले थ्व समय धयागु झीगु तसकं मूल्यवान मखु ला। अय्‌जूगुलिं सुयां लिमलाःसां नं चाहिँ उलिमछि समय बिया थ्व किसिमं ला सय्‌केगु निंतिं चाहिँ वयाच्वंपिनि निंतिं ला झीसं फयांफक्व बीगु कुतः यानागु खः। गन तक लगे जू झी चाहिँ बौपिन्सं नं ठ्याक्क स्वयेबलय्, ख्वाः स्वयेबलय् सी दइ मखु ला। ख्वाः स्वयेबलय् नं भचा थुगु थें ताः, अथे जुल ला चाहिँ स्यनेगु नं छुं अर्थ दु ला थें मनय् वइगु का खला। अय्‌जूगुलिं व ला चाहिँ छगू सन्तोष जक खः। अनं लिपा झीत सुख धकाः सन्तोष दःसा तिनि सुख दइगु जुल। तर क्लास काइबलय् थ्व चाहिँ ब्वनाच्वंबलय् मनय् ला सन्तोष दु। तर सन्तोष जक दयाः नं मखुत, थ्व सय्‌कू सीकू चिजयात भन्ते छकः जक हे धाये, भगवान बुद्धं झीत चाहिँ स्यनातःगु कथं सुनाथ, धारयथ, भावयथ। थ्व स्वता वसपोलं कना बिज्याःगु। व छु धकाः धाःबलय् सुनाथ धकाः धाःगु, न्यने सय्‌कि, बांलाक न्यने सय्‌कि, खँयात फय् सय्‌कि, काये सय्‌कि धाःगु खः, सुनाथ धकाः धयागु। अय्‌जुयाः गन तक लगे जू, थ्व क्लास काः वःपिन्सं ला थ्व छगू अंग ला पूवंके धुंकल थें च्वं ला। न्यनेगु एकदमै बांलाक न्यंगु नं खने दु। अय्‌जुयाः ला सुनाथ धाःगु छगू अंग ला ब्वये वन। अनं लिपा चाहिँ भावयथ, धारयथ धकाः धाःगु नि दोस्रोगु। गन तक लगे जू, आः थन चाहिँ झी थ्व हप्ताभरि गुलि नं न्यनागु खँयात ला पक्का नं चाहिँ पेन कलम बही बुवा चिना बाखं न्यनेबलय् वारर वा धाःथें वा का ला मवं थें च्वं। मखुसा अथे वाःपिं जूसा ला छन्हु क्लास काये कन्हय् खुन्हुनिसें लिक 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 सनीगु। तर चाहिँ सकलें लिक लिक ला मसः थें च्वं, न्हाचः सुरेश दाइनं धाःथें जग ला भचा धिसिया धाःथें च्वं। अय्‌जुयाः लिक लिक सनी ला ख्वाः मवः। धायेबलय् धारयथ धयागु अंग नं छपिनि चाहिँ पूवं थें भन्ते चाहिँ धायेमाः ला। अय्‌जूगुलिं उलि जक गाः ला धायेबलय् उलि जक मगाःनि। विशेषं थ्व चाहिँ शील व थ्व झीगु लागि चतुरार्य सत्य धकाः धयागु चिजयात गु झीसं क्लास कइ थें तुं अकेयो झीसं गुलि कया नि, अकेयो पति गु सय्‌कू सीकू चिजयात न्यने थें तुं, मनय् तः थें तुं आः छु याये बाकि दनि? छु याये बाकि दनि? धारण यायेगु। धारण यायेगु धयागु व्यवहारय् आचरणय् छ्यला यनेगु। थुलि यात धकाः धयागु खःसा अवश्यमेव झीसं नकतिनि धयाच्वने थें तुं ला थ्व झीगु आर्य अष्टाङ्गिक मार्गयात झीसं छगू उपमा बियागु दु। व धयागु हे झीगु निर्वाणया थासः खः। छलपोल छिकपिं नं व आर्य अष्टाङ्गिक मार्ग कथं थःत व थासय् ठ्याक्क तये फत धयागु खःसा झीपिं थ्व हे जन्मय् झीसं ला व परम सुख शान्तगु निर्वाण धर्मयात झी सकसियां नं लाभ यानावने फु धयागु चाहिँ सन्देश छलपोल छिकपिन्त ला प्रेरणा स्वरूप प्रदान यासें भन्तेयागु छत्वाःचा थ्व छु धायेवा क्लास मखु धुंकल, उपदेश नं मखुत, क्लास छत्वाःचा खँ थन हे क्वचाय्‌का छ्वये। सकसित साधुवाद। साधु, साधु, साधु। यक्व यक्व कृतज्ञता व्यक्त यानाच्वना वसपोल भन्तेयात। वसपोलं उखुन्हु धयाबिज्याःगु कि भिंगु चित्त लुया वय्‌के धइगु तसकं हे थाकु। उकिं झीसं भिंगु संगत यायेमाः, इलय् इलय् धर्म श्रवण यायेमाः, धर्म सम्बन्धी किताब ब्वनेमाः, ज्ञानीपिनिगु उपदेश न्यनेमाः धकाः वसपोलं धयाबिज्याःगु खः। व धइगु हे झीगु मनयात व्यायाम बीगु हे खः। उकिं वसपोल भन्तेयागु छत्रछायां च्वनाः झीसं थौं ज्ञानया उपदेश न्यने दइगु धइगु झीगु तःधंगु हे छगू भाग्य खः। थज्याःगु अवसर चूलाका बिज्याःगुलिं वसपोलयात यक्व यक्व हे आभार व्यक्त यानाच्वना। आः झीगु ज्याझ्वः न्ह्याका यंकेगु झ्वलय् पाः वःगु दु छगू न्वचुया। थन आधारभूत बौद्ध शिक्षाय् वयाः थःगु अनुभव कनाः इनाबीत जिं थनया प्रशिक्षार्थी भाजु प्रशान्त देव शाक्यजुयात थन डायसय् ब्वनाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। दकलय् न्हापां थन वसपोल शाक्यमुनि बुद्धयात वन्दना। थौंया थ्व आधारभूत बौद्ध शिक्षा कक्षास प्रमुख अतिथि नाप थुगु कक्षाया प्रशिक्षकया रूपय् बिज्याःम्ह श्रद्धेय विमल भन्तेयात वन्दना। व थें तुं झी YMBA या अध्यक्ष श्री अरिणीतारा बज्राचार्यज्यू, व थें तुं झी थ्व आधारभूत कक्षाया संयोजक सुरेन्द्र शाक्यज्यू, नापं YMBA या अध्यक्ष प्रत्या शाक्यज्यू, YMBA क्लब 25 अध्यक्ष प्रत्या शाक्यज्यू, नापं YMBA व YMBA क्लब 25 पदाधिकारीपिं, नापं फुक्क सम्पूर्ण सदस्यपिन्त जि प्रशान्त देव शाक्यपाखें दुनुगलंनिसें ज्वजलपा। थुगु आधारभूत बौद्ध कक्षास जुन खुन्हु यंक न्ह्यानाच्वंगु थौं अन्तिम दिं थ्यंगु थौं ई हे मचाः, छाय्धाःसा नि जुन दिं थन धम्म हलय् जि दुहां वयाः थन क्लास काःबलय् चाहिँ द चाहिँ छु धायेमास्ति वल धाःसा, जब जि आः खला जि परियत्ति शिक्षा नं जि अध्ययन यानाच्वनागु खः जुल, मखुला। अले जि जब परियत्ति शिक्षा अध्ययन यानाच्वनागु खः, उबलय् चाहिँ जि थःम्हं हे किताब ब्वनाः चाहिँ सय्का सय्का चाहिँ एक्जाम बियाः चाहिँ यानाच्वनागु जुल। अले जि चाहिँ कमय् थ्व बौद्ध धर्म कक्षास थ्यनाः धर्मदेशना न्यनाः चाहिँ जिं थःगु शिक्षायात चाहिँ अझ बांलाक न्ह्यब्वया चाहिँ यंकेत चाहिँ भचा ताःलाःगु छगू कमय् अवसर दुगु जुल। अय्जुयाः सर्वप्रथम थन झी संयोजक सुरेन्द्र शाक्यजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। द जिगु छचाःचा अनुभव कनेत थन ताः ई ब्यूगुलिं। आः जि जिगु छचाःचा अनुभव कने खःसा, आः झी थुगु कक्षालि झीसं सीकाच्वनागु धइगु शिक्षा धइगु शील खः, जुन चाहिँ कि झी प्राण, झीगु जग समान धइगु शील धाः झीसं सीका वयाच्वनागु खः। आः गथे कि झी गृहस्थी जीवनय् हनाच्वनागु झी खला झी यक्व व्यस्त जुयाच्वंगु खः। आः धायेबलय् ला झी गुबलें नं सुथंनिसें कयाः बहनी द्यने न्ह्यः तक नं झी गुबलें नं लिमलाः मजू। झी ज्या हे ज्या दयाच्वनी। अय्जुयाः श्रद्धेय विमल भन्तेनं नं छगू झीत गृहकार्य रूपय् बियाबिज्याःगु नं छगू द लुमना बहः जू। सो जिं चाहिँ द्यने न्ह्यः व द्यने सुथय् दना वये धुंकाः चाहिँ जिं थःके दुगुपति जुन कुशल शब्द या जिके मनय् दुगुपति गुण, पुण्य खः, जिं थः जगतय् दुगुपति सम्पूर्ण प्राणीपिन्त चाहिँ गथे यानाः जिं थःगु पुण्य चाहिँ मेपिन्त लःल्हाये धाये चाहिँ जिं व छगू खँ नं थ्व कक्षासं चाहिँ जिं सय्के मौका दत। अले मेगु खँ चाहिँ जिं छु धायेमास्ति वल धाःसा, थन भन्तेनं जुन तरिकां थ्व कक्षा सञ्चालन यानादीगु खः, झी युवा वर्गयात चाहिँ यक्व इफेक्टिभ जू। छाय्धाःसा नि भन्तेनं जुन हिसाबं स्यना बिज्यात, जस्तै कि आः झीसं बोनसया रूपं हरेक कक्षास वय्कलं छुं छुं धाःगु चिज लुमं बहः जुइमा। जस्तै कि झी आः सुरुलिइ कक्षा झीसं लुमंकेगु खःसा, झीसं जुन पञ्चशील सुरु याःबलय् चाहिँ नमो तस्स धकाः चाहिँ सुरु याःबलय् चाहिँ श्रद्धेय भन्तेजुं नं चाहिँ झीत अवकाशद्वारा नं चाहिँ यायेमाः धकाः चाहिँ झीत स्यना बिज्यात। अले अय् जक मखु कि आः झीसं जुन चतुरार्य सत्य, शील धुंकाः चाहिँ झी चतुरार्य सत्य चाहिँ जुन झीसं स्यनेगु मौका दत। आः अनित्य धाये चाहिँ झीसं स्यू हे जुल थ्व संसार। तर झी आः थ्व अनित्य धाये चाहिँ जुन गम्भीर रूपं कयाच्वंगु खः, झी युवातय्त चाहिँ थ्व जुन गहन विषयया थ्व विषयवस्तु खः, झीत चाहिँ उलि चासो मतःगु जुयाः चाहिँ झी आः थ्व हरेक YMBA क्लब 25 मिटिङय् जब धर्मदेशनाया कार्यक्रम या विभिन्न थथे हे टाइपया छुं सञ्चालन यात धाःसा झीसं उलि इफेक्टिभ रूपं चाहिँ मकाः। छाय्धाःसा नि जुन झीसं कयाच्वनागु खः, झीगु विचार चाहिँ भगवान बुद्धया उपदेश धइगु चाहिँ भचा गहन जू। जब झीसं न्ह्यागु हे उपदेश न्यं वनी, उले चाहिँ छुं न छुं शब्दत झीत थ्वय्केत थाकुइ। तर आः थन जुन एक हप्ताया क्लास कयाः चाहिँ झीसं थन न्हि न्हि निरन्तर रूपं चाहिँ थन वयाः क्लास कयाः थन झीत चाहिँ आः उलि थाकु मचाः थें दस्की जू, छाय्धाःसा झीसं जुन शब्द श्रद्धेय भन्तेज्यूं नं छ्यलाः झीत स्यना बिज्यात, उले चाहिँ झीत थुइकेत अःपु का। छाय्धाःसा नि झी आः शनिबारपाखे जुन थन झी YMBA पाखें सञ्चालन जुयागु च्वंगु धर्मदेशना दु खः, उके चाहिँ आः गुलि नं धर्मदेशना दु, झी युवा वर्गतय्त चाहिँ धात्थें थुइकेत चाहिँ थाकु। जब झीसं व गम्भीर विषय चाहिँ थुइके थाकुइ, झीगु इन्ट्रेस्ट नं भचा मदया वनीगु चाहिँ फिल दत मला। अले जुयाः चाहिँ थ्व सञ्चालन याःगु नं झीगु छगू तःधंगु हे झीत सौभाग्य चूलाःगु अवसर जूगु जुल। अले मेगु छगू छु द अनुभवया रूपं चाहिँ सेयर याये मास्ति वल धाःसा, झीसं ईया बारे चाहिँ धायेबलय् टाइमया बारे चाहिँ झीसं न्ह्याबलें कनाच्वनी, टाइमय् ज्या सुरु यायेमाः, टाइमय् सिधय्केमाः। तर जब आः झी थन कक्षास दुहां वइ, दकलय् न्हापां वसपोल श्रद्धेय भन्ते नं स्वयं हे बिज्याःगु जुल। झी आः प्रशिक्षार्थीपिं चाहिँ टाइमय् मवःगु ई जुयाः चाहिँ झी चाहिँ सम्पूर्ण प्रशिक्षार्थीपाखें चाहिँ जि क्षमा फ्वनाच्वना। छाय्धाःसा झी इलय् मवः जुयाः चाहिँ थ्व कक्षा इलय् सञ्चालन जुइ थाकूगु हे कारणं इलय् हे सिधय्केत थाकूगु जुल। अले आः झीसं थ्व कक्षास जूगु अनुभव मेगु छगू छु कने मास्ति वल धाःसा, जिं छगू प्रश्न न्यनागु नं जिं लुमंहात। आः दकलय् न्हापाया दोस्रो कक्षास जिं न्यनागु प्रश्न, भन्तेत जिं न्यनागु प्रश्न धइगु मुदिता व उपेक्षाया बारे खः। आः झीसं जुन चतुर्ब्रह्मविहार धाये चाहिँ झीसं न्यना वयाच्वनागु खः, जुन चाहिँ कि मैत्री, करुणा, मुदिता व उपेक्षा खः। झी सम्पूर्ण गृहस्थी धायेबलय् युवा वर्ग नाप नं मखु कि, झी सम्पूर्ण मनूतय्त माःगु विषय थ्व कने बहःजू। छाय्धाःसा मैत्री धइगु हे झी भिं चित्त खः, मेपिन्त सुख कामना यायेगु चित्त। अथे हे करुणा धइगु झीसं दया माया तयाः मेपिन्त ग्वाहालि याये बहःजूगु ज्या खः। अथे हे मुदिता धइगु मेपिनिगु ज्या छु इमिसं बांलाःगु ज्या यात धाःसा झी उकिया ज्यालि प्रसन्न जुइगु छगू अवसर झीसं चूलायेमाः। अथे हे उपेक्षा, जुन चाहिँ कि खः समभाव, अले झीसं क्षमा भाव नं धाये फइ, जुन चाहिँ कि व झीत दकलय् थाकूगु विषय नं छगू झीगु लाइफय् चाहिँ वःगु खः। आः थ्व चतुर्ब्रह्मविहार धइगु छगू उदाहरणया रूपय् झीसं थः मांबौपिन्त नं काये ज्यू। अले झीसं गथे कि वय्कलं झीत गुलि दया माया, अले व झीत सहारा बियाः चाहिँ गुलि आः तक नं थःगु खाना, थःगु आहार, थःगु लुगा वस्त्रत नं त्याग यानाः झीत गुलि सहयोग याना बिज्यात। थ्व मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा झीके नं दयेमाः धइगु नं छगू द नं आः पर्सनली फिल वःगु जुयाः जिं व क्वेसन नं न्यनागु खः। अले आः व शब्द, व जुन झीसं थुइके माःगु बहःजूगु चतुर्ब्रह्मविहार नं धात्थें स्यना बिज्याःगुलिं वय्कःप्रति कृतज्ञ जुयाच्वना। अथे हे झीसं चतुरार्य सत्य लिपा आर्य अष्टाङ्गिक मार्ग, जुन चाहिँ कि मध्य मार्ग धयाः चाहिँ झीसं स्यना बिज्याःगुलिं व विषय चाहिँ झीसं थुइके माःगु हे बहःजूगु जिं खनेदत। गथे कि आः झीसं आर्य अष्टाङ्गिक मार्गयात स्वंगू तथलय् चाहिँ झीसं विभाजन यानाः चाहिँ झीसं व वय्कलं कना बिज्याःगु खः। जुन चाहिँ कि झीसं शील, समाधि व प्रज्ञा धयाः चाहिँ झीसं थुइका वयाच्वना। आः शील धायेबलय् ला झीसं हरेक कार्यक्रमय् पञ्चशीलय् पालन याना वयाच्वंगु हे जुल। आः जिं जिगु अनुभवं कनेगु खःसा जिं व न्यागू शीलय् नं छुं न छुं खं महंक वा जि चाया मचायाक चाहिँ जिं व उल्लंघन यानाच्वंगु नं जिं व कक्षा जिं अन च्वनाच्वंबलय् थःत फिल जूगु नं द खनेदया वल। छाय्धाःसा नि जिके, छाय्धाःसा झीसं दैनिक रूपं थ्व निरन्तरता मब्यूगु जुयाः नं थ्व कक्षास एक हप्ता जि चाहिँ थःत थःगु मन स्वच्छ जूगु चाहिँ अनुभव ताल मला। तर आः जब थ्व कक्षास जिं आः निरन्तर मबिल धाःसा चाहिँ थःगु लाइफ भचा चेन्ज जुइगु नं खँ वल का। जस्तै कि जिं छगू उदाहरण ब्यू खःसा, थुस्यां 6 वर्ष न्ह्यः 2070 सालय् जब जिं जिगु प्रगति शिक्षा कक्षा 7 य् चाहिँ जिं जाँच बियाः चाहिँ जिगु ब्याचलर्स नं उलि जोइन याःगु जुल मला। अले जब जिं जिगु ब्याचलर्स जोइन याःबलय् चाहिँ जुन जिं कक्षा 7 य् जाँच बी सिधय्काः चाहिँ जिगु ब्याचलर्सय् ब्वनेत जिं जिगु व्यस्तताया कारणं चाहिँ जिं कन्टिन्यू याये मखन। अले व मखनाः चाहिँ जिं जुन किताब ब्वनानु खः, अले जुन धर्मदेशना न्यनानु खः, व चाहिँ जि ग्याप दु जुयाः चाहिँ व कन्टिन्यू याये मखनाः चाहिँ जिगु लाइफय् जि जुन ब्याचलर्स लेभलय् जिगु पासा नाप संगत याये खन, व धर्मानन्द छु स्यना जिं काये फत, उलि चाहिँ जिं याना। तर जिं जुन ध्यानया विषय ब्वनु खः, जुन चाहिँ कि झी कक्षा 7 य् चाहिँ अभिधर्म धयागु विषय चाहिँ ब्वने माःगु जुल। आः उके चाहिँ झीसं ध्यान हे खः छगू उपाय, झीगु थ्व विषययात अझै भाथुक थुइकेगु खःसा। अय्‌सा जब आः थ्व ब्याचलर्स लाइफ आः नकतिनि जिगु ब्याचलर्स सिल। अले आः धायेगु खःसा ला जिं आः ध्यानयात निरन्तरता मबिया। अय्‌सां नं थुलि एक हप्ताया क्लासय् वयाः नं व जुन ग्याप दु खः, व कभर जू थें फिल जुल का। छाय्‌धाःसा नि व हे जुन मनय् च्वंगु जुन भावना दु, व कल्याण भावना दु, व ध्यानं जुन होस तये माःगु खः, थ्व एक हप्ताया क्लासं चाहिँ होस वःगु चाहिँ थ्व चूलाःगु जुल। अय्‌जुयाः नं थ्व क्लासयात चाहिँ जिं यक्व यक्व साधुवाद नं बियाच्वना। व थन सञ्चालक संयोजकज्यूपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले आखिरय् धायेगु खःसा झीसं कायेमाःगु विषय जिं निगू बुँदालि चाहिँ धाये। छगू चाहिँ झीसं जुन आर्य अष्टाङ्गिक मार्गलि चाहिँ सम्यक व्यायाम धयाः चाहिँ जिं झीसं एक्सरसाइज रूपय् चाहिँ कयाच्वना। हानं छगू जिं चिधंगु एक्जाम्पल हे बी। छाय्‌धाःसा नि जि चाहिँ भचा फिजिकल एक्सरसाइज याये मं दुम्ह मनू जुयाः चाहिँ न्हिं न्हिं सुथय् दनाः चाहिँ न्ह्यागु हे टाइम जिके मदुसां भतिचा चाहिँ एक्सरसाइज यानाः चाहिँ जिं जिगु दिनचर्या स्टार्ट यायेगु जुइ। अले भन्ते नं धया बिज्याःगु थें झीसं फिजिकल एक्सरसाइज जक मखु, थःगु शरीरया जक मखु कि थःगु मनं नं सफा याना तयेमाः धकाः चाहिँ थ्व कक्षास झीसं सय्‌का च्वनागु जुल। अय्‌सा छगू खँ धायेगु छु बहःजू धाःसा झीसं एक्सरसाइज मनया नं यायेमाः। गथे कि जुन 6 वर्ष न्ह्यः जिं किताब ब्वनाः ध्यान च्वना, व ग्याप 4 वर्ष वये धुंकाः नं आः जिं उकेत आः जिं व 4 वर्ष ला ल्याहां वय्‌के मफुत नि सा। तर आः जिं थौंनिसें चाहिँ छु कुतः याये फु धाःसा जिं थःम्हं हे कुतः यानाः न्हिं न्हिं एक्सरसाइज जक याना मखु कि ध्यान नं च्वना, थःगु मनत सफा यानाः चाहिँ अझै थ्व कक्षात चाहिँ जिं थःम्हं हे निरन्तरता बिया, अझै जिं थःम्हं हे अध्ययन यानाः चाहिँ जिं थःत भिंम्ह मनू दय्‌केत चाहिँ ताःलाके फु धयाः चाहिँ छगू खँ जुल। अले मेगु खँ चाहिँ छु धाःसा झीसं जुन हरेक क्षणय् थ्व आः खला थन दर्शक वर्ग नं झी खनेदयाच्वंगु हे खः। झी 25 वर्ष ला क्वय् जक मखु कि च्वय् च्वंपिं नं दु। छाय्‌धाःसा थ्व कक्षास झीसं छु प्रमाण नं दय्‌के फु धाःसा खः ला थ्व YMBA club 25 त धयाः चाहिँ फोकस यानाः थ्व सञ्चालन याःगु कक्षा जुल। तर आः थन जुन कक्षा वसपोल श्रद्धेय भन्तेपाखें चाहिँ न्हिं न्हिं निरन्तर टाइमय् इलय् वयाः चाहिँ झीत क्लास कया बिज्याःगुलिं थन दर्शक वर्गपिनिगु नं इच्छा दयाः झीसं फेसबुकया मार्फत जक मखु कि थन झी अंकलपिं, आन्टीपिं धायेमाली, वय्‌कःपिं नाप हे झी क्लास कयाः चाहिँ झीसं धर्मया गुणगान सय्‌के खन। अले व थें तुं झीसं जुन आः थ्व पुण्य झीसं कमय् यानाच्वनागु खः। आः खला आः झी थन YMBA झी क्लब 25 पासापिं फुक्कं मथ्यं। गुलि ज्या दयाः मथ्यं, गुलि छेँया थःगु इक्जाम दयाः मथ्यं। अय्‌जुया इपिं पासापिन्त चाहिँ आः जुन अवसर मन्त थन थ्व कक्षास थन वयाः भन्तेया खँ न्यनेगु। झीसं आः थ्व जुन टेक्नोलोजीको थ्रु नं जुन झीसं प्रविधि बियाहःगु खः, उके नं थन ग्वाहालि यानादीगुलिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। सो, आः समराइज यानाः फुक्कं धायेमाःगु खःसा, आः खला थन दर्शक वर्गय् नं भचा बोर जुयाः थें फिल जुल जि ला। थथे यक्व ताःगु नं जुल। जिं जिगु छत्वाःचा न्हू च्वना भचा ताःगु जिं नं खँ ताःगु जुयाः वन। सो, लास्टय् चाहिँ छगू अन्तिम खँ धायेगु खःसा, झीसं व्यायाम नाप झीसं छगू शब्द चाहिँ ठ्याक्क लुमन मला। तर आः झीसं दुगुपति छगू पोइन्टय् जिं प्यंगू बुँदात भन्ते नं कना बिज्याःगु थें झीके दुगुपति अकुशल जुन खः, उकेत थःके वय्‌के मब्यू। थःके दुगुपति अकुशलत चाहिँ झीसं मदय्‌का स्यू। झीके दुगुपति कुशलत चाहिँ अझै वृद्धि याना वनेगु। अले कुशल मरुगुयात चाहिँ झीसं गथे याना हयेगु धाये चाहिँ थन थ्व हे कक्षास सञ्चालन जुयागु हरेक बौद्ध कक्षा धर्मयात चाहिँ झीसं श्रवण याना वनेगु। गथे कि आः थ्व असोज महिना जक मखु कि माघ महिना नं थ्व सञ्चालन जुइ धकाः नं झीसं खँ न्यना वये जुल। अय्‌जुया आः थ्व झीसं कक्षास क्लब 25 त फोकस याना वःगुलिं हरेक टाइम खला झी आः थन न्ह्यःने स्वयेगु खःसा जि ठ्याक्क नाप च्वनाम्ह पासा छम्ह नं लुमना वल, सार्थक शाक्य। छाय्‌धाःसा जिं व नाप खँ ल्हानाच्वंबलय् चाहिँ व चाहिँ खास नेवाः हे खः, तर आः वं यक्व खँय् भाय् थूलिं थ्व कक्षा नेवाः भाय् नं सञ्चालन जूलिं चाहिँ वइत चाहिँ भचा थुइकेत थाकु थें दं नं फिल जुल। थुकिं वइत न्हाचः जिं थन अनुभव कं न्ह्यः चाहिँ व नाप खँ ल्हायेबलय् चाहिँ वं छु धाल धाःसा, जिके थन कक्षास गुलि नं थू खः जिं कपी च्वया। तर आः वं पुरै थ्व कक्षात जुन तरिकां थुइके माःगु खः, वं थुइके मफुत का। अले अय्‌जुयाः चाहिँ थ्व कक्षां नं चाहिँ वइत गुलि नं थू खः, पुरा मथुइक भति जक थू जुयाः चाहिँ वइत चाहिँ भचा ज्यामछि पहः थें जू सीदत। तर अय्‌जुयाः छुं नं मजू, झीसं आः थुकियात निरन्तरता बियाः झी आः थःम्हं पासा जुयाः झीसं पर्सनली वयाः नं थुइके ज्यू। सो आः यक्व ताःहाकः जिगु न्वचु मधासे मला, जिं आः थ्व जिगु चिचाहाकःगु अनुभव थन हे क्वचायेकाच्वना। सुभाय्। भवतु सब्ब मङ्गलम्। यक्व यक्व सुभाय् दु वय्‌कःयात, तसकं हे बांलाक थःगु अनुभव कना बिज्यात। आः थथे न्वचुया झ्वलय् झीगु दथुइ छम्ह मेम्ह नं प्रशिक्षार्थी दु, जुन चाहिँ थःगु अनुभव कनेत थन तयार जुयाच्वना बिज्याःगु दु। आः यक्व ढिला मयासें वय्‌कःयात थन सःताच्वना, मय्‌जु मिना शाक्य। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना। थन बिज्यानाच्वंम्ह वसपोल प्रशिक्षक भन्ते विमलो भन्तेयात नं वन्दना। थ्व सभाया सभापति, प्रमुख अतिथि, YMBA व YMBA club 25 या सदस्यपिं नापं उपस्थित सकल महानुभावपिन्त जि मिला शाक्ययागु ज्वजलपा। जि थन झीगु 6 दिनयागु कक्षाया बारे छकूचा मनया खँ कनेत थन दनाच्वना। दकलय् न्हापां ला थज्याःगु आधारभूत बौद्ध शिक्षा सञ्चालन याना बिज्याःगुलिं YMBA व वसपोल भन्तेप्रति यक्व यक्व हे कृतज्ञ जू। जिं थ्व क्लास मेमेगु क्लासया भिन्न हे महसुस याना। छाय्धाःसा मेगु क्लासय् वान वे जक कम्युनिकेसन जुयाच्वनीगु। छम्हेसिनं न्ववाइगु, मेम्हेसिनं खँ थूसां मथूसां छ्यं जक क्वायेगुसां जुयाच्वनीगु। तर थन चाहिँ अथे मजू। वसपोल भन्ते नं थन झीके नं न्यनाः टु वे कम्युनिकेसन जूगु थें जिं महसुस याना। झीके बाकी दक्व गुलि दु उलि दक्व हे क्वेरिजत, क्वेस्चन्सत, जिज्ञासात दक्व हे वसपोल भन्ते नं ध्वाथुइक कना बिज्याःगु थें जिं ताय्का। जिं थन वयाः जीवनय् मसिक्कं मगाःगु यक्व हे महत्त्वपूर्णगु खँत सीका। झीसं पञ्चशील, आर्य अष्टाङ्गिक मार्ग, चतुरार्य सत्यया बारे ला भतिभति न्यना हे च्वंगु जुइ। तर थुकिया बारे न्हूगु दृष्टिकोण थन वयाः तिनि जिं काइगु थें महसुस जुल। जिं ला प्राणी हिंसा धयागु सुइत नं फिजिकली हार्म जक धयाच्वनागु, तर मखु खनी, मेन्टल टर्चर, उइत नुगलय् स्याकेगु नं हिंसा थें हे खनी। अथें तुं मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षाया बारे नं थन न्यने दत। झीसं छुं ज्या मैत्री चित्त जक तयाच्वंसा ला सुनापं ल्वाये हे म्वाली खनी। छाय्धाःसा झीसं ला न्ह्याबलें उया बारे बांलाः जक हे सोचे यानाच्वनी। अथें तुं थुकी भन्ते नं झीत बिया बिज्याःगु अभ्यास छकू नं लुमना वल। झीसं सुथय् दनावये सातं व बहनी द्यंस्यां न्ह्यः झीसं गुलि फु उलि मनूपिन्त मैत्री चित्त तयाच्वनेमाः। अथे धाःबलय् झीसं अथे याःसा ला मन हे याउँसे च्वनाः झी ला न्ह्याबलें मन ला हलुका हे फिल जुयाच्वनी थें जिं ताय्का। अथें तुं झीसं थन चतुरार्य सत्यया बारे नं न्यने दत। चतुरार्य सत्य धकाः धायेबलय् भगवान बुद्धया मुख्यगु उपदेशया रूपय् कयातःगु शिक्षायात झीसं थुलि सरल रूपं न्यने खंगु खनाः जिं थःम्हेसिनं थःत यक्व हे भाग्यमानी महसुस याना। झीसं अनित्ययात नित्य धकाः न्ह्याबलें थुइकाच्वनीगु। व थुइकेगु झीगु न्हूगु दृष्टिकोण जिं दुगु थें जिं थन ताय्का। अथें तुं झीपिं अति नं छुकिं जुइ मज्यू, शिथिल नं छुकिं हे जुइ मज्यू। मध्यम मार्गय् वनेमाः धइगु जिं थन वयाः तिनि सीका। मध्यम मार्ग धकाः धायेबलय् आर्य अष्टाङ्गिक मार्गया लँपु ज्वनाः झीपिं जीवनय् न्ह्याः वन धाःसा झीगु जीवन अतिकं हे सरल व अःपुइगु थें जिं महसुस याना। अन्त्यय् झीसं थुलि 6 दिनयागु क्लासय् गुलि सय्का सीका दक्वं झी जीवनय् छ्यले तयेमाः धइगु आशा यासें जिगु थ्व चिचाहाकःगु न्वचु थन हे क्वचाय्काच्वना। भवतु सब्ब मङ्गलम्। यक्व यक्व सुभाय् दु वय्कःयात। धात्थें झीपिं थन वइबलय् झीपिं थःगु थ्व मन सायद पुस्लु थल थें खः। थन वयाः झीपिं थ्व 1 हप्ता क्लास कयाः वसपोल भन्ते उपदेश न्यनेबलय् जितः छुं थःम्हेस्यां थन ज्वना वनाच्वना दु धइथें जितः मतिइ वल। उकिं जिं हाकनं छकः वसपोल भन्तेयात यक्व हे कृतज्ञता प्वंकाच्वना। आः झीगु ज्याझ्वः कथं प्रमाणपत्र वितरण जुइगु दु। उकिं थन प्रमाणपत्र छकः जिं ब्वना हे त्यना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। Homage to the Triple Gems. युवा बौद्ध मण्डल नेपाल, Young Men's Buddhist Association Nepal, YMBA, स्थापित विक्रम सम्वत 2027 साल, established 1970 AD, Nepal Regional Center of World Fellowship of Buddhist Youth, WFBY, प्रमाणपत्र। युवक बौद्ध मण्डल नेपालको स्वर्ण महोत्सव 2027 देखि 2077 को पावन अवसरमा मिति 2076 साल असोज 12 गते आइतबारदेखि 17 गते शुक्रबारसम्म सम्पन्न भएको आधारभूत बौद्ध कक्षा विषय शील चतुरार्य सत्यमा तपाईं श्री सुश्री ड्यास सहभागी हुनुभएकोमा साधुवाद सहित यो प्रमाणपत्र प्रदान गरिएको छ। श्रद्धेय भिक्षु विमलो स्थविर, प्रशिक्षक, सुरेन्द्र राज शाक्य, संयोजक, आधारभूत बौद्ध कक्षा उपसमिति, नन्दरत्न शाक्य, महासचिव, अग्नितारा बज्राचार्य, अध्यक्ष। 2076 साल असोज 17 गते शुक्रबार। केन्द्रीय कार्यालय लोककृति महाविहार, किनुबै, इदिटोल, ललितपुर, नेपाल। दसिपौ लःल्हाना बिज्यात थुगु आधारभूत कक्षाया गुरु वसपोल श्रद्धेय विमलो भन्तेयात सविनय प्रार्थना यानाच्वना। नापं नापं प्रशिक्षार्थी भाजु मय्जुपिन्त जिं छसिकथं नां कया हःलिसे थन न्ह्यःने बिज्यानाः थःयागु दसिपौ लःल्हाना कायेत इनाप यानाच्वना। निवराज बज्राचार्य, निवराज बज्राचार्य, कृष्णा बज्राचार्य, श्रिया बज्राचार्य, सिद्धार्थ शाक्य, सार्थक शाक्य, श्रृंखला शाक्य, सौरभमुनि शाक्य, सौरभमुनि शाक्य, सोमिन शाक्य, सोमिन शाक्य, मिला शाक्य, मिला शाक्य, निर्भीक शाक्य, निर्भीक शाक्य, तनिषा शाक्य, प्रशंसा चित्रकार, प्रशंसा चित्रकार, सलोनी शाक्य, सलोनी शाक्य, सृजना बज्राचार्य, सृजना बज्राचार्य, प्रशब्दी शाक्य, प्रशब्दी शाक्य, सनिषा शाक्य, सनिषा शाक्य, रोशनी बज्राचार्य, रामकृष्ण महर्जन, रोजन बज्राचार्य, रोजन बज्राचार्य, मिला बज्राचार्य, सन्देश नन्द बज्राचार्य, कविनराज शाक्य, प्रतिशा शाक्य, प्रशान्त देव शाक्य, रोनित शाक्य, ज्ञानी शाक्य, ज्ञानी महर्जन, ज्ञानी महर्जन, सौरभमुनि शाक्य, निवराज बज्राचार्य, सनिरा बज्राचार्य, मेपिं सुं थन ट्रफी सुं दु? चन्द्रमानन्द ट्रफी का। आज मात्रै आएर पाउनुहुन्छ त। चन्द्रमानन्द भित्र ठाउँ आइस्ने होला। यक्व यक्व साधुवाद दु सकसित। झीगु ज्याझ्वः करिब करिब अन्त्य वःगु दु। झी मैत्री चिं लःल्हायेगु ज्याझ्वःपाखे छकः वनेत्यना। वसपोल भन्तें नं झीगु प्रार्थनायात स्वीकार यानाः तापाकंनिसें बिज्यानाः थःयागु अमूल्य समय झीत बिया बिज्यानाच्वन। उकिं वसपोलयात कृतज्ञता सहित चिकिचाधंगु मैत्री चिं छगू संस्थापाखें लःल्हाये त्यनागु जुल। थुगु मैत्री चिं लःल्हाना बिज्यायेत YMBA नेपालया अध्यक्ष मय्जु अग्नितारा बज्राचार्यजुयात न्ह्यःने बिज्यायेत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। युवक बौद्ध मण्डल नेपाल, Young Men's Buddhist Association Nepal, लोककीर्ति महाविहार किनुबै इति ललितपुर। मैत्री चिनो स्वर्ण महोत्सव 2027-2077 को उपलक्ष्यमा आधारभूत बौद्ध कक्षा 2076 असोज 12 गतेदेखि 17 गतेसम्म, नेपाल सम्बत 1139 मिति 2076 6 महिना 17 गते, बुद्ध सम्बत 2563। नापं श्रद्धेय विमलो भन्तेजुयात चिकिचाधंगु मैत्री चिं स्वीकार यानाः लःल्हाना कया बिज्यायेत दुनुगलंनिसें प्रार्थना यानाच्वना। आः झीगु ज्याझ्वः क्वचाः वये जुल। उकिं थौं थुगु ज्याझ्वःयात तःजिक हनेया निंतिं ग्वाहालि याना बिज्याःपिं सकसित सुभाय् न्वचु बीत व सभा समाप्त जूगु घोषणा नापं थःगु नुगः खँ तया बिज्यायेत YMBA नेपालया अध्यक्ष मय्जु अग्नितारा बज्राचार्यजुयात थन ब्वनाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना। सब्बदानं धम्मदानं जिनाति। श्रद्धेय विमलो भन्तेयात वन्दना। अथे YMBA या पूर्व अध्यक्ष एवं थुगु क्लब 25 या प्याट्रन श्री चन्द्रमान शाक्यजु, अले थुगु आधारभूत बौद्ध शिक्षाया संयोजक एवं YMBA पूर्व अध्यक्ष सुरेन्द्र राज शाक्यजु, क्लब 25 या अध्यक्ष प्रतिशा शाक्य, अले YMBA पदाधिकारीपिं, क्लब 25 या पदाधिकारीपिं, केहेँ किजापिं, गोल्डन क्लबया संयोजकजु, सकसितं नं थौं तसकं लय्ताः दुनुगलंनिसें साधुवाद, ज्वजलपा दु। धात्थें नं खः, थ्व मतलब भाग्यमानी कि केहेँ किजापिं मला, छलपोल छिकपिं चाहिँ भगवान बुद्धया, भगवान बुद्धं धया बिज्याःगु दु, थ्व धर्म चाहिँ सुतुवा व असुतुवा, न्यंपिं व मन्यंपिं, थ्व डिफरेन्स, एकदम डिफरेन्स जुइका। सद्धर्म धइगु न्यनेगु धइगु हे झी तसकं एकदम पुण्य पारमी दुपिन्सं जक थ्व सद्धर्म न्यने दइगु। व नं लगातार श्रद्धेय भन्ते मला 6 दिन थसिंनिसें सिद्धिपुरंनिसें बिज्यानाः चाहिँ छलपोल छिकपिन्त दकलय् मेन दुग्यंगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग, चतुरार्य सत्य गु कना बिज्याःगु न्यने दत, व केहेँ किजापिं तसकं भाग्यमानीपिं खः। छलपोल छिकपिं थुकियात न्हाचः प्रशान्तं धाःथें तुं कन्टिन्यू यायेगु, सय्केगु चाहिँ झीसं दिके मज्यू। न्हि चाहिँ मला आधा घण्टा सां 15 मिनेट सां ब्वनेगु अभ्यास यायेगु, अन छलफल यायेगु, व चाहिँ यायेमाः। छाय्धाःसा दिल ला चाहिँ झीपिं चाहिँ सय्केगु सिकेगु लिपा वनी। थ्व प्रोग्राम गु, व चाहिँ उकिया चाहिँ मागं गु जुइगु खः। थ्व ला पुसा का, भन्ते नं पुसा पिना बिज्याःगु मला। पुसायात ला सय्केगु सिकेगु जिम्मा ला केहेँ किजापिनिगु खः। न्ह्याबलें उकियात गुलि हराभरा यायेगु, गुलि सय्केगु सिकेगु, आशा विश्वास याये, मागं थ्यनीबलय् चाहिँ एक लतरम्म थुके फल चाहिँ दइरिया। आः थ्व गु थ्व प्रोग्राम संयोजक याना बिज्याःम्ह सुरेन्द्रयात नं यक्व साधुवाद, श्रद्धेय भन्तेयात ला यक्व यक्व कृतज्ञता ज्ञापन यानाच्वना। छगू चिधंगु छगू उदाहरण बी मास्ति वः का। छगू चाहिँ बिहारय् चाहिँ दुने मि नल। अले अन भन्ते नं मि नःबलय् छुं हे सामान मकाः मला, छम्ह श्रामणेरत जक पाछायाः चाहिँ वं श्रामणेरत बचय् याः थें तुं। झीगु थ्व YMBA धइगु चाहिँ, YMBA भविष्य क्लब 25 खः मला। क्लब 25 त चाहिँ गु तिसि धायेक चाहिँ धर्मयु गु दुग्यंक कना बिज्यात। उके चाहिँ मेन सम्पत्ति धइगु YMBA सम्पत्ति धइगु क्लब 25 खः। उके त गु सम्पत्ति धात्थें नीस्वनेयु पति याना बिज्याउलिं भन्ते प्रति चाहिँ दुनुगलंनिसें कृतज्ञ ज्ञापन यानाच्वना। अथे चाहिँ थन अन रामकृष्ण दाइनं मला भन्तेत थन थ्यंक गु व्यवस्था याना, अले नापं थ्व लाइभ प्रसारण याना, थन मरुपिं सकसित नं गु याना बिज्यात, उके लागि नं यक्व यक्व साधुवाद बियाच्वना। अथे थें तुं केहेँ किजापिं नं थयो मोहनीय टाइमय् चाहिँ थयो थन थयो चाहिँ अमूल्य समय थयो बुद्ध शासनयु लागि थन YMBA ले थ्व प्रशिक्षणयु लागि गु बिया बिज्यात सकल केहेँ किजापिन्त नं यक्व यक्व साधुवाद दु। अथे थें तुं थ्व MC याना बिज्याम्ह चन्द्रिका एकदम बांलाः जू मला, ट्यालेन्टेड। वसपोल पूर्व कुमारी नं खः, जिमु हे बालय् नं खः। व मिला जुल, प्रशान्त नवाउ खनले चाहिँ YMBA भविष्य चाहिँ एकदम बांलाः थें उज्ज्वलता, छाय् धाःसा झीसं सय्केगु धइगु थथे याना खः। छलपोल छिकपिं हे खः, लिपायापिं YMBA थ्व कन्डक्ट याना लिडर जुयावनीपिं। उके चाहिँ यदि थ्व प्रोग्राम यायेत मला जलपानयु नं व्यवस्था याना बिज्याउ दु, टाइम टाइमय् श्रद्धा वय्कः प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रूपं थ्व कार्यक्रम सफल यायेत गुलि नं दक्वसिनं नं ग्वाहालि याना बिज्यापिं सकसित नं हानं दुनुगलंनिसें साधुवाद बियाच्वना। केहेँ किजापिन्त मेगु छगू नं धाये मला, शनिबार नं थथे खः देशना मला, झी शनिबार भचा दनावय् लिबासा 8 बजे मवःसां ज्यू, 8:30, 8:45 बजे तक वःसां नं कभर जुइ। मला झीसं वयेउ दकलय् मन, भगवान भन्तेनं नं धया बिज्यात नि, व्यायाम धइगु वये छु झी गु अल्छी जुयाच्वनी नि, व अल्छीपन झीके दयाच्वनी का, व मदयेके माः छु। उके थःम्हं अधिष्ठान यात धाये, झी शनिबार चाहिँ एटलिस्ट 1 महिना तक शनिबार वयेउ, व गु झीसं अधिष्ठान याइ नि, अले व झी चाहिँ कन्टिन्यू जुयावनी। उके चाहिँ हानं छकः रिक्वेस्ट दु, शनिबार चाहिँ थन मला झी थथे धर्मदेशना जू, उकेत चाहिँ 1 महिना जक वयेउ कुतः याना बिज्याहुँ, अले चाहिँ आफै हे वयेउ मवयेउ थःथःपिनि हे डिसिजन का। थुलि धया चाहिँ जिं थौंयु थ्व कार्यक्रम चाहिँ थन हे चाहिँ सिधौ जुल, अले अन्त्यय् चाहिँ आः भन्तेनं जितः पुण्यानुमोदन याका बिज्याइ।